तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म। अउ दिन के शुरुआत होत हे चाय ले। चाय बनाबो, वैसे चाय बने बनाए हे, बस मोला गरम करना हे अउ गरम करे के बाद हमर चाय ह हो जाए। आप जीतते हैं 7 करोड़। तो चाय होवत हे गरम संगवारी हो, चाय ला गरम करत हन। चाय वाय पी के फिर देखथन आज मम्मी ह का काम बताथे, तब वहाँ जाए ला पड़ही। क्या? जितने हम लोग हैं, उतना ही फोन है। राघव बस छूट गया, इसलिए फोन ले आते हैं। ठीक है बेटा, तू चले जाना ना। कहाँ जाना है? हैं? कहाँ जाना है? अरे गोबर ले आना, तभी तो लिपूंगी। देख कितना दिन हो गया, अब फिर से वीडियो बना रहा है। नहीं बना रहा हूँ मैं वीडियो सीडियो। कलर? पापा कहते कलर ले जाना। गोदरेज कलर। रेंगोती, ओमा रे, ओमा बैठ, ओमा बैठ, ओमा बैठ ना गो। मम्मी ह बोलत हे गोबर लेने जाना है, लेकिन गोबर लेहे मोर पर्सनालिटी ला फबथे गोबर लेहे जाए बर। त संगवारी हो, अब जात हन हमन गोबर बिने, बने रहिहा मोर व्लॉग में। बाल्टी वाल्टी रख ले हन। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, रास्ता में कतका भीड़ हो गे हे। यहाँ ले पूरा वहाँ तक पूरा जाम लगे हे, तुमन देख सकत ह। हम अभी जात हन एक राउत घर, जिहाँ हमन ला आसानी से गोबर मिल जाही। त चला संगवारी हो। आओ जी। त तुमन देख सकत ह संगवारी हो, कतका कन भैंस पाल के रखे हे राउत ह, अब्बड़ कन हे। त संगवारी हो, अब जात हन हमन अपन घर। मम्मा, ओ मम्मा। ओदे हो गे रे गोबर। ए गोबर, गोबर, गोबर। गोबर, गोबर। ए गोबर, गोबर। गोबर, गोबर। क्या खा ली मत्तू? मत्तू तबत कुल्लू, अमरूद खा ली, अमरूद। देखा। लेवन ठीक है, बताऊँ अगर ये रही त। और नहीं तो फिर अगले हफ्ता, ये हफ्ता नहीं बनही तो आप रहे रहा कहीं तक। ये दादा करिया। करिया रे, करिया रे। त संगवारी गोबर ला ले हन, अउ अब देखथन का बोलथे। घर म रथों छुट्टी म त काम पे काम, काम पे काम देत रथे, है ना? जानथा तुमन तो। डबरा ल पूरा भरे हन संगवारी हो। चला बारी ला एक नजर मार लेथन। ये तो धनिया है, धनिया, धनिया है। अउ देहा, देहा वो गन्ना है। अउ देखा, ये दे। संगवारी हो, एला का कथे, तुमन कमेंट बॉक्स म लिखा जल्दी। महू ह जानत हा, तुहू ह जानत हा, लेकिन लिखा। ठीक है। भाजी, ये भाजी, ये भाजी ये, अउ वो बीच के ह, वो दे जो दू लाइन बने हे, वो मन मेथी है, मेथी पत्ता। अउ दे ह चना है, चना है, चना, चना भाजी खाथन जी। अउ देहू ह मेथी पत्ता है, वाले ह चना है, अउ दे वाले ह नहीं पता, पालक है शायद। अउ दे मन ह टमाटर है, टमाटर के पौधा है, एमा टमाटर फरही, फूल तो बन गे है, बस टमाटर लगे के अब इंतजार है। अउ दे ह कुछु खुसफुस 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 लगिस हे एकदम, जान मन खसफिसाइस हे कुछु। देख रे भैया, त दे ह हे भांटा, भांटा, दे ह भांटा हे, भांटा के लगे हे ए पार पूरा तीन लाइन, फिर ए पार टमाटर के लगे हे। तो और ये पानी वानी तो पलोय रहे हों रात कन, ये मतलब शाम कन, वह थोर थोर दिखत हे, थोर थोर नहीं दिखत हे। एमा टमाटर होए बर स्टार्ट हो गए होदे, टमाटर होए बर स्टार्ट हो गए संगवारी हो। अउ दे है मिर्ची, मिर्ची के जानत हो या, अउ दे वाले हा नहीं पता। मोर ख्याल ले मूली, मूली ए का, मूली कस तो नहीं लागत हे। मूली ला घलो तो करी रहिस का, कोन कर लगाए हे मूली ला, नहीं पता रे भाई। वो देखा बीच में जो लगे हे ना, वो दे देखा, वो देखा, ये जो बीच में लगे हे, देहा गोभी, गोभी। दे बीच में लगे हे, ये वाले गोभी हे, अउ इहू ह गोभी हे, इहू ह गोभी हे। अब नहीं पता, फल निकलही तभे पता चलही। गोभी हे धन नवलगोल हे, काबर कि नवलगोल के घलो पत्ता मन इसनेच रथे, है ना? त ये हे, त ये, अब दे ह तो पालक अउ धनिया हे, दे पार के ह, ये ह बीच में भांटा अउ लगे हे, गन्ना हे, ये ह का हे जी? कमेंट बॉक्स में बता दिहा का हे त। मछरी कोतरी मन एकदम होगे होही। देखो दे, तहुरत हे। दिखी धन नहीं दिखी का पता, लेकिन दिखात हूँ भाई मैं। वो दे, वो वाला खात हे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। भांटा के, वो दे, काट के फेंके हे, तेला खात हे, वो दे। एक दिन ना बढ़िया फुरसत म ये डबरा ला साफ करे बर पड़ही। डबरा ह साफ होही ना, त मछरी मन एकदम स्पष्ट दिखही, खेलत हे, खात हे करके। ठीक हे, त मिलथन संगवारी मोर नेक्स्ट व्लॉग म। तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।